लखन भी तने गाना सुना मर्दे बाबूजी वाला कोनो। पापा कहता है बेटा काम करेगा, ओहो पापा कहते हैं बड़े होके नाम करेगा। सुशील आज हम पापा से खिसियाल बने। कहे रे राम लखन ये बताइए का बोल बोलो कन काहे खिसियल बा। होली हो तू बोलते ना होली बिता दे भाग तोके पता बाटे ना होली का पार भागिल बा अभी तक कुछ खरीदोले पड़ा हां मर्दे ना रंग ना फुचका बाप हम तो फर्ज बाकी ना उनकर हां मर्दे हमनी के बोले कुछ की नहीं बे ना कोई तो खिसियाई ना ना तू सही खिसिया तर हमरो खिसिया के परिका है। चल ना भाई खरीदवा देखो के चल चलो सर चलो चलो ए मर्द तू तो एकदम सुकुवार भइल बा ते चलो का कर शूटर नहीं खेले ऐसे पावर नहीं के बा छोटे के पावर बनी चलो मर्दवा चलो चलो। अरे साहब तैयार भइल ए मर्दवा तो समझ बनी हम तू तो मर्दे एकदम मैं खींच ले ना तो बाबू बना चलो दौड़ो चलो मर्दवा साला क्या करेले तू जौन काम करेले उ करते नहीं खनाच करले बड़ा चल तू कहां चल गेल बड़ा का खिसियाल बन पापा से हम तू सही कहत रे खिसिया के तमु खिसियले बनी राम लखन बे तू ही बोलो रे का कपड़ा पर नेटवा नाच के ले वाला सर च च च च च भाई देखत रहे न लौरिया मुंह में डाल के खींच ले मन लारवा सा फजी ग बदना फेंक देबे बोलिया करे साला तोनियो को दोनों के मुंह में बकार नहीं है का बोलबा सक तोनियो के मुंह में हुरक पड़ी हुर दो इतने भर बुद्धि है बा ई बुद्धि नहीं के कि 10 दिन पहले से मैं गांव के लइका होली खेला तरम हमरो लइकन के लागेला कि ना लागेला अब सब लइका एक 47 खर्च बस नया मार्केट में आइल फुचकारी काल के भेवले बनो हमरा के हम हो भेव अब हम हो भे अभी दो क्लियर हो जाता सार लो जिंदगी और बाप दादा खेलला से बांस से या डिबा से होली आ तोहन लोग के बंदूक वाला चाहिए हमारा तो इतना औकात नहीं है कि तोहनी के बंदूक वाला फिचकारी किनी जा तो ना घूरा पर फेंकल डिबा ओही के फिचकारी बना लिया सा खेलिया अब तू चाहत रहे कि बाप दादा के परंपरा लेके चलल जाओ ये तो हमनी से ना होई हां जिंदगी भर बाप दादा बोतल से खेलले बता हमनी के ना खेला जी डिबा से हो च चाही चल ले बो संभाल बड़ो ठीक बा किसिया समझ के तू ना हो तो हमारे ना औलाद हो लो सब खरीद लिया तो तू कितना बढ़िया हो समझदार हो गइल बड़ो हो मर्दे ई साला एगो अलग पेंगाई रहता ना तारा पास बोली बा ना बुद्धि बा काहे तना पेंगा भइल बड़ो काले लेबा 20 रुपया में खैनी मिल जाई ना पैसा लो होई धरा अपन पैसा का मिलियो मैं अब हमने कपड़ा किन तू का करे के कपड़े खरीदा जा लो 100 रुपया एगो टी-शर्ट तू ले लिए एगो टी-शर्ट तू ले लिए अलर बराबा के एगो ऐसन नो गंजी के लिए लो तो हर अंडरवियर फाटे ही गइल बा तो अब तो ओही में से लेला वाली का करे के बा ए मर्दे कंजूसिया के कोनो लिमिट होला तू तो लिमिटो पार कर देले बड़ो चलो चलो। ना कुछ हमनी के गाथी लो हां तो हम गथबे करम ई मोहलाल चिरौरी करे ना जाई हम होली खेलबो चाहे ना खेलबो